ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। नुगलं पिज्वइगु सः गबलें म्ये जुया, गबलें बाखं जुया, गबलें प्याखं जुया थ्व हलिमय् ल्यनाच्वनी। गुलि नं सः नुगलं पिज्वइ थ्व हलिंया जनताया निंतिं, प्राणीया निंतिं हे ल्यनाच्वनीगु खः। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थ्व न्हूगु ब्वसः सुयागु सः ब्वयेगु खः। दकलय् न्हापा थ्व छपु म्ये न्यनादिसँ। काय् मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माःथें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वय, असे असे धाःथें च्वं। काय् मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माःथें च्वं। धुकुलिसे सल्लाह याना स्वय, असे असे धाःथें च्वं। असे असे धाःथें च्वं। गुण्ड कयाः जुल मांबौ हथाय् चाल, भौमचा माला जुल। बल्लं क्वछुना वल। गुण्ड कयाः जुल मांबौ हथाय् चाल, भौमचा माला जुल। बल्लं क्वछुना वल। दाजुकिजापिन्के न्यना स्वया बांलाक यायेमाः। दाजुकिजापिन्के न्यना स्वया बांलाक यायेमाः। थःकाय्‌याके न्यना स्वया मोटरय् वनेमाः। काय्‌नं मोटरय् वनेमाः। काय्‌नं मोटरय् वनेमाः। न्यना हे दिल तसकं लोकंह्वाःगु रत्न बेहोशीजुया म्ये। थुगु काय् मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् धइगु म्ये वय्‌कलं हे च्वयादीगु खः, वय्‌कलं हे लय् तयाः वय्‌कलं हे हालादीगु खः। हजुर, थौंयागु ज्याझ्वलय् झीसं वय्‌कःयागु हे नुगः सः ब्वयेगु जुइ। झासँ वय्‌कःयात नं ज्याझ्वलय् लसकुस याये। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया न्हूगु ब्वय् छितः लसकुस यानाच्वना सर। सुभाय्। हजुर, थौंकन्हय्‌या दिनचर्या चाहिँ गुकथं यानाच्वंगु दु छिगु? थौंकन्हय् दिनचर्या ला 8 लँ तक बिरामी जुल। हजुर। आः नकतिनि 10 10 दत दनागु। जूसां थ्व संगीत क्षेत्रय् लगे जूगु कारणं यानाः छथाय् च्वनाच्वने मफु। गुबलें गन, गुबलें गन, थथे थथे वने। हजुर। थीथी थासय् झायाच्वनादीगु दु। थौंया दिनय् छिसं मचा ईत लुमंके माल धाःसा छु चाहिँ लुमना वइ, नुगः मछिना वइ ले सर? आः थ्व नुगः मछिंकाः च्वनाः साध्य खँ नं मखुत। पक्कै। मचा ई लुमंकाः नं न्ह्यइपु खँ मखुत। हजुर। समय ला व्यतीत जुया वने धुंकल। वंगु खुसि ला ल्याहां वइ मखुत। उकिं झीसं स्वयेमाः, वर्तमानत जक स्वयेमाः थें च्वं जिं स्वयेबलय्। वइगु ला बाकी हे दनि, वंगु ला वने हे धुंकल। वने धुंकल। आः छु निदँय् दन ज्वने फइगु चिज मखु। मखु। उकिं थ्व न्ह्यःने छु दु, उइत जक स्वयेसा बांलाइ थें च्वं। हजुर, न्ह्यःने छु दु उकित हे स्वयेगु आदर्श खँ छितः कनादिल। हजुर। मचा ई वने धुंकूगु खँत लुमंकाः झीसं दुःख ताय्केगु नं मज्यू धकाः धयादिल। न्यनाकथं हजुर। छिगु मचा ई चाहिँ तसकं हे थाकु, वियोगान्त धकाः नं न्यना, म्ह मदुसा छकः छत्वाःचा लुमंके माल धाःसा कनादिसँ ले सर। गथे खः, छु खः, छु जुल अबलय्? धात्थें थ्व जिन्दगी छकः छ्यालब्याल हे जू वन का। गु चाहिँ 72 सालया, 90 सालया भ्वखाय् वल। अथे हे थ्व जीवनय् नं छकः भ्वखाय् वये धुंकल का। जब जिगु नं पाजुपिं ख्वपया खः। हजुर। जि तसकं यःम्ह मल्जु आः तक नं दनि। जब थ्व कर्मया खेल खः, हजुर। थ्व बाया दोष नं मखु, मांया दोष नं मखु, मिसा धइम्ह गंगा बराबर जुइ, न्ह्याथाय् वंसां गंगा जुइ मिसा धइम्ह। व चाहिँ मांया कर्मय् छु च्वयातःगु व जिं मसिल, बाया कर्मय् छु च्वयातःगु व जिं मसिल। नापं जिमिगु कर्मय् नं छु च्वयातल, मचांनिसें मां नाप बाये माःगु। जि 5 दँ दु उमेरय् मांनं त्वःताः मेथाय् वनाबिल खनी। हजुर। अले व टाइमय् झी चाहिँ बज्राचार्य चाहिँ कुलय् जन्म जूगु कारणं यानाः चूडाकर्म यायेगु त एक हप्ता जक मानेगु जुयाच्वन खनी। हजुर। अले त्वालय् दिं पौ धाःगु तिके माः खनी का। थुकथं ज्या यायेगु धया। हजुर। अले अय्‌लाः, थ्वँ, बजि, छु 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 माःगु चाहिँ यावत कुरा भ्वय्‌त माःगु सामान फुक्क तिके यानाः तयागु जुयाच्वन खनी। व चिज मांनं गुबलय् गन गय् यानाः वनेगु छुं हे धाये मफुत खनी। अले छन्हु बाःनाप तसकं बांमलाक ल्वापु जूगु जुयाच्वन खनी। अले भचा मांनं आक्रमण याःगु मखुत धाये ला बाःयात। हजुर। अले उबलय् ला झी पुलांगु मांनं सह याये मफुत। अले उबलय् पुलांगु छेँय् ला खवः धयागु दयाच्वनी न्हापा। हजुर, खः। व बाःनं व गु चोट नःगु खनाः जिं चाहिँ काचाक्क खवः स्वयेकाः मांयात चाहिँ ल्हातय् दाये लात। अले त्वःतल। ल्हाः छुतेसां बाःनं छत्तु प्यंका च्वःगुपट्टि पुलांगुपट्टि तिकिझ्याः छपाः दु व छेँय्। व तिकिझ्याः ल्याहां वन, अन मांनं कुतुं वन। हजुर। छथाय्। हजुर, हजुर। अन वंपट्टि बेपत्ता हे जुल का। लिपा गबलें नं नाप मलाः? नाप लाः। हजुर। लिपा बाःनं धाइ, छिमां दु थें हे धकाः धाइ, गन, गन, गन का, जिं स्यू नं मखु। जब जि वया झीथाय् ख्वपय् दीपंकर, अन वया जिं पद्मसिंह वया। पद्मसिंह वयेबलय् छिमां छफु ला तःपु, छय् पूबलय् चिकनं पुना। अले सँ थय्क थय्क दे फुक्क बाःनं चाहिँ कनातःगुलिं वया आधारय् जिं चाहिँ कया। दीपंकर देथाय् दय्‌काबलय् जिं ठ्याक्क स्वया मांयात थ्व हे जुइ जि मां धाःपति। नतिया मदिया? जिं म्ह हे मस्यू नि सा। जिं गेस जक यानागु का। ए। थ्व हे आः थें किपा मदु जुल अबलय्। थ्व हे जुइ का जि मां धाःम्ह। ल्हाः जव ल्हाः तःपु नं खः, सँ नं बाःनं ल्हातय् थन्ता थन्ता जक दु। कुलकुल चिं ला कुलकुल नं चिं। ठ्याक्क स्वयेबलय् ख्वाः जिगु नाप नं भचा मिले जू थें गथे गथे का जितः नि। जिगु मनं मनं जितः छकः नं यपुता धाःसा यःथें च्वं का। सा जि ज्ञानं सिसांनि जिं मां धाये मनं पति जुल। लिपा दिं न्हिं न्हिं चाहिँ दय्‌के याइ मांनं। हजुर। अले छन्हु न्यन, छंगु छेँ गन? अले जिगु छि पासापिन्थाय् च्वनादीबलय् मांनं न्यन। मखु, जि अन पद्मसिंह च्वंबलय्। हजुर, हजुर। छंगु छेँ गन? अले जिगु छेँ यलय् भिंचिबहालय्। ए, छ ज्योतिया काय् खः ला? अले खः। छिमां धइम्ह जि हे का। छन्त बुइकःम्ह जि हे खः। धाःबलय् पलख ला छुट्टै छुट्टै जुल जुल। आहा, थुलिमछि वर्ष जिं थ्व संसारय् मां धाये मखं। थौं मांनं चाहिँ जितः चाहिँ काय् धाःबलय् जि छगू मेगु हे लोकय् थ्यंगु थें जुल। अले जिं नं मां धया। हजुर। अले बाबु थथे, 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 थथे धयादिल। अले वया साकु त मां अन हे च्वनी। हजुर। जि अन वना। हजुर। नापलाः वना। च्वंच्वं लिपा मां नाप यक्व नजिक जुया वन। आः थौं मां नं मन्त। हजुर। याकःसां जिन्दगी मां नाप छकः पलख छजाःसां नाप च्वने दत। मिसा धइम्ह न्ह्यागु हे ढंग जूसां नं व गंगाया बराबर जुइ। गुबलें नं थ्व मिसा थथे जुल, उकथं जुल झीसं हेला याना स्वये मखु। व गंगा खः। गंगायात न्ह्याथाय् वंसां गंगा पवित्र हे जुइ। कर्म अनुसार चाहिँ व थौं बागमती तःजु धइगु सुनानं कल्पना याये ला चाहिँ। व हे लः त्वनेगु खः न्हापा झीसं। हजुर। त्वनाच्वनापिं नं खः। हजुर। व हे खुसि सिनाच्वनापिं थौं वया चाहिँ धः जुल, व लः सुनां त्वनेगु, सुनां थीगु थौं धायेबलय् बस, मिस्तय् कर्म नं थथे हे खः। हजुर, जीवनय् गुलि नं घटना जुइ, हजुर। गुलि नं झीसं कर्म भोग यायेमाली। माली। व धइगु दक्वं भाग्यया खेल, हजुर। कर्मय् च्वयातःगु हे जुइ, हजुर। धइगु छिगु खँ जुल। हजुर। संगीत स्यनीगु झ्वलय् हे, हजुर। संगीतया माध्यमं हे, हजुर। बाये धुंकूम्ह मां हाकनं छकः नापलाये दइगु छिसं खँ कनादिल। हजुर। थ्व धयादिसँ, व संगीतया ख्यलय् छिगु पलाः गुकथं न्ह्यात, छि संगीतकर्मी जुइगुपति गुगु हःपाः, गुगु ह्वःताः चाहिँ गुकथं चूलाःगु खः? आः झीथाय् छेँय् तापाःबाज्या पालंनिसें जलसा जुइगु झीथाय् छेँय्। हजुर। जलसा जुइबलय् झी उस्ताद गणेशलाल चाहिँ, अले थन यलय् मेमेपिं उस्तादपिं नं यक्व दु। छेँय् वइ। अले छेँय् जलसा जुइ। अले झी छेँय् तापाःबाज्या नं हालीम्ह, बाज्या नं हालीम्ह। आः थ्व जिं तापाःबाज्या नं मखं, बाज्या नं मखं जिं। बानं त कनी, तःबापिन्सं धाइ। झी परिवार फुक्क हे संगीतय् भाउ। बाज्या प्याखं स्यनीम्ह। हजुर। उलिमछि बुँमिया प्याखं स्यना वन। न्हापा न्हापा प्याखं स्यने, सुनां प्याखं स्यने, वं दां खर्च यायेमाः। उस्तादत फुक्क वं हे बीमाः। हजुर। आः थौंकन्हय् जक व मखुत। थौंकन्हय् फिल्म दय्केगु जुल। अले बाज्या म्ये हालादीम्ह पति, प्याखं च्वइम्ह पति, ड्रामा स्यनीम्ह पति, उस्तादत दक्व सुइम्ह पति, व स्टेजय् माःगु सम्पूर्ण चिज थःगु ल्हातं तयार याइ। माक्व खर्च थःम्हं याइ। अले बाज्या नं, बाज्या पालय् थ्यंबलय् चाहिँ व प्याखं च्वये मसल, हाजु हाले सल का। म्ये कथं। म्ये हाजु हाले सल, थाय् सल, हार्मोनियम थाइ। लय्‌चिना हाजु हाले सल, हजुर। अले बाःपिनि पालय् थ्यंबलय् म्ये चिने नं मसल, छुं नं मसल का। हार्मोनियम थाय् ज्ञानमाला भजन हालेगु, अथे अथे जुल का। अले अनं बाद वयाः जब जिगु पालो थ्यन, जिं हानं व तापाःबाज्या पुरा कभर यानागु। छिगु हि हे वःगु जुल। हजुर। जिं चाहिँ प्याखं नं स्यना, दबू प्याखं नं स्यना। हजुर। म्ये नं हाला, लय् नं चिना। सम्पूर्ण याना। आः जुजुं जुजुं जुजुं, आः थौंकन्हय् वयाः फिल्म च्वयेगु जमाना वल। जिं फिल्म नं च्वया, न्हूम्ह भम्चा च्वया। हजुर। निफ्वः स्वां च्वया। आः उकी थः कलाकार जुयाः नं म्ये दाः। उकिं ला थौं छितः वरिष्ठ लोक गायक, नाट्यकर्मी, संगीतकर्मी, कलाकार धकाः नं म्हसीकाच्वंगु जुल। हजुर। व पुर्खा हजुर। बाज्यापिनिगुपाखें गु छिके गुण दौ खः। हजुर। व गुणयात अझ बांलाकेगु निंतिं छिसं गुरु नं थापना यानादिल जुइ, सय्‌का नं दिल जुइ। हजुर। व सय्‌केगु झ्वलय् गु अनुभव छिसं कयादिया, व छकः नं कनादिसँ ले। जि त्वालय् च्वंम्ह पति देवरत्न शाक्य गुरु, वय्‌कः थाय् मसःदिउ छुं हे मरु। वय्‌कः भचा व गोदावरी ल्वहं मुइक तच्याःगु चलन दु, बारु स्वर्णा ल्वहं तच्याःगु चलन दु। व उबलय् छु बारुया कारणं यानाः मिखाय् छुं लाःगु थें। मार्बल फ्याक्ट्री दौ जुल। ल्वहं हे हाकु ल्वहं। हजुर, हजुर। व तछ्याःबलय् छुं भचा मिखाय् लाः थें खने दु का। आः झीसं स्यू नं मखु, भचा मिखा कमजोरी। तर गुरुया चाहिँ मिखा कमजोरी, ज्ञान नं कमजोरी मखु। ज्ञान नं दुनेंनिसें वइच्वंगु ज्ञान। हजुर। वय्कलं यानाः हे थौं थन थाय् थ्यंके फत। अले अथे हे छम्ह हानं मेम्ह पति जिगु थन मंगलय् हःगः धइगु त्वाः दु। हजुर। हःगः बहालय् दुने पद्मज्योति बज्राचार्य। व स्वल नं जिगु गुरु खः। व स्वलपिनिगु चाहिँ संगत यानाः जिं थौं चाहिँ थन थाय् तक पलाः छ्यये फत। चामचा गुबलें विदेशपाखे वन, मित्र राष्ट्र भारतय्। हजुर। अन वनाः नं जिं सय्का वया। हजुर। आः लिहां वया लिपा चाहिँ थुकी। अन छिसं संगीत हे सय्कादिया वा मेगु मेगु नं सय्कादिया? जिं अन नौटंकी प्याखं ल्हुइ। व छम्ह मुसलमानं व हारिबेनथाय् व फिंगरिङ काइगु गुलि जक बांलाः, गुलि जक बांलाः। हजुर। जिं ला अय् यानाः थाय् फु हे मखु। उकिं जितः सातमत साला यंकाः गय् यानाः थाय् थथे थ्व गुरु थापना याःसा द स्यना बी जिरा व ल्यूल्यू वनी। जुं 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 लिपा छं नं प्याखं ल्हुइ ला धाःबलय् प्याखं ल्हुइ ला। थेक्सले नचा ल्याय्म्ह च्वंगु टाइमय् मचा मिसा थें नं च्वं। उबलय् भचा सना पाला यानातयागु दु जिं। हजुर। अले थ्व न्हाय्पं न्हिपं फुक्क खने खना। छुम्क झिम्क दया प्याखं यंकीगु। प्याखं प्याखं ल्हुया जुया। प्याखं ल्हुइ सिधय् धुंकाः चान्हय् 12 बजे, 1 बजे हानं गुरुयात चिकं पिकाः बी मानिगु। व सय्का कायेगु लागि। गुरु सेवा। गुरु सेवा याना। न्ह्याक्व सेवा याःसां नं मबिल का। मबिल अन त्वःताः लिहां वया। लिहां वया अन। संगीत सय्केत धकाः झायादीम्ह, नौटंकी नाटक सय्काः झायादिया। लिहां झायादिया। हजुर। अले अन लिहां वया। अले थन नं छम्ह जिं हानं खना, अथे फिंगरिङ चले जूगु। साम्बदेव उस्ताद। बडा गजब थाय्, हारिबेनथाय्, अले व नारायण थानय् वनीगु। नारायण थानय् व थाय्‌लय् ठ्याक्कै वया ज्वरा। अले गुरुजी द थ्व फिंगरिङ छकः स्यना बियादिसँ धाल। छंगु ल्हातय् दु बाउ, छं थाइ। क्यने सारे काइ छं। छंगु फिंगरिङ नं उलि चले जू। चले जू, चले जू, स्यना हुनु, चले याना हुनु। स्यना हुनु। थौंकन्हय् झीसं अथे मयाना। हजुर। झीथाय् थन स्यं वइपिन्त गय् यानाः याकनं स्यनेगु। थ्व झीगु अमर देह मखु थें। थौं दु कन्हय् दइ मखु। थ्व सय्कः वःपिन्त का याकनं का। छु छु याये फु याकनं दक्व यंकि। गुरु धइम्ह तुं खः। हजुर। तुंछि लः गुलि चाल उलि लः ब्वया वइ। व बी नुगः सिना जुनके अन अन दु सुना वनी। निम्ह गुरुं स्यना मदिल, वय्कःपिन्सं थःनापं हे यंकादिल। उकिया पति गु लिच्वः लाःगु खः। हजुर। उकिं यानाः छिसं चाहिँ याकनं याकनं थःके दुगु ज्ञान इनाच्वनादी। इनाच्वनादी। जितः थ्व छुं व सय्की दकना हेला हेर छुं हे द मतलब मदु। छाय्धाःसा जिं जिमि गुरुपिन्त आःतक नं जिं चाहिँ गुरु धकाः जिं धयाच्वनागु दु। उथें कन्हय् इमिसं चाःमचाः द नं गुरु धकाः धया धाइ नि। शिष्यपाखें अमरत्व प्राप्त जुइ। हजुर। गुम्ह गुम्हय्सिं स्यनी मखु। गुरु ज्ञान नि पुरा बी मज्यू धाइपिं दनि का। हजुर। तर जितः व पत्याः मजू। बी हे माः। बी हे माः। ज्ञान। मबीक मज्यू। आ, थया वया धाये मज्यू, याये मज्यू धाःगुलिं झी नेवाःतय् संस्कार छु छु नना वंगु, नना वंगु ला। गजब गजब चिज दु। अब व चाहिँ धाये मज्यू धाल, कने मज्यू धाल, क्यने मज्यू धाल। आ, दु का, सफू दु का। सफू धयां छु याये वा? आ, न्हापा स्वये मज्यू, आ, न्हिच्छि छिकः स्वःसां छु याये वा? थुये मथुइ धुंकल। थुइकीपिं मदये धुंकल। मदये धुंकल। हजुर। अथे खःसा छिसं ल्ययाः खाना स्वयेबलय् ग्वःम्ह शिष्यपिन्त चाहिँ ज्ञान इनादी धुन ले? जिं आःतकया भित्र झन्डै झन्डै चाहिँ अथे 1000-1200 ति वनी जुइ। गन गन च्वंपिं? थन अन दइपिं नेपाल अधिराज्यभर थ्यन जुइ का। आः जिं स्यनापिं प्रायः अप्वः यानाः पिने पिने वनाच्वंगु दु। हजुर। उकिं झीसं स्यनापिं मस्त गन थ्यन, गुथाय् थ्यन, अथे ल्यूल्यू वने फइना मखु। आः गुम्ह नाचघरय् नया वन, आः छम्ह स्वयम्भूराज शाक्य सिंहयात। हजुर। व जिं स्यनातयाम्ह मचा। दु, अय्‌पिं नं दु, हानं गुम्ह नकतिनि धइथें दु। स्यनावं पक्का खः, गुरुथाय् मवंपिं नं दु। दुःख मदु। हजुर, थःसं बीमाःगु पति बीमाल। बियु। यायेमाःगु पति यायेमाल। कर्म याः, वया। आः गु छिसं संगीत सय्कादिल, रेकर्डया लागि रेकर्ड नं यानादिल जुइ। दकलय् न्हापां खुसि रेडियो नेपाल झायादीबलय्या अनुभव छकः नं कनादिसँ ले। जि रेडियो नेपालय् न्हापां दुहां वनागु 2013 सालय्। उबलय् जिं चाहिँ नेपाली भाषा शुद्ध खँ ल्हाये मसः जिं। खँ ल्हाये सः, शुद्ध मजू। हजुर। अले दकसिबय् न्हापां जिं चाहिँ नेवाः म्ये हालागु। अब म्ये नं मवल जिके। कलहचा ज्वनाः देके वंम्ह मैचा, थुलि हे वंगु दु। लिरिक्स ल्वःमन। लिरिक्स। हजुर, खँग्वः ल्वःमन। अले थ्व लोक लसय् खः। हजुर। अले थ्व म्ये हाला, स्वर पक्ष बिल 17म्ह दु, 16म्ह फेल जुल, 10म्ह पास जुल। जिं पास जू धइगु नं स्यू मखु, फेल जू धइगु नं स्यू मखु। संक च्वना लिपा नाथ दाइनं का, आः 17म्ह दु, 16म्ह मन्त का, इपिं फेल जुल। आः छम्ह ठीक जुल, छ हाः। आः थौं हानं छ बहनी रेडियो हाला वनेगु छं 6 बजे। धाःबलय् ज्यू हस्। अब म्ये हालेत 3-4 घण्टा गुलि टाइम बिताये मानि का। व 3-4 घण्टा बिताये जुल, 3-4 वर्ष बिताये याःगु स्वयाः थाकु याः वन। टाइम चाहिँ थाकु। आय्‌बुल। 6 घण्टा चाहिँ छु यानादिया ले? 4 घण्टा। हजुर। अले गुलें उखे वन, चौरय् म्हितल, गुलें व चारपाते खाये माल। व याः थ्व याः माल कि नं टाइम सिधल का, लिपा सःतल, सरासर वन, हाला। हाला ल्याहां उले आः थें रेडियो स्वइके चेकपनि दुगुपति जमाना मखु। मंगलय् ग्वाःपसलय् कुनय् लाक छगः क्वसः रेडियो तयातःगु दु तग्वःगुपति। आः थें जूसा ट्राफिक जाम जुइगु। अले व समाचार छकः न्यनेत, म्ये छकः न्यनेत अन व थाना खः न्हापाया दरबार। हजुर। अन थाय् लँय् जाम थाय् जुयाब्वनी। फिटिक च्वनी मखु मनूत। अले जि म्ये हालाः ल्याहां वइबलय् का, ओ बाबु, छ म्ये हालाः वःम्ह थन वये धुंकल। झी थन समाचार न्यनाच्वने। ए, जिं हालागु म्ये थुलिमछि मनूतय्‌सं न्यं ला। जिं रेडियो थन नं वइ धइगु मस्यू यात। ए, लाइभ रेकर्ड जू जुल लाइभ का। रेकर्ड हे मखु उबलय्। ए। हाल कि? गबलय् प्रसारण याःगु खः, अबलय् हाले माल, प्रत्यक्ष रूपं। छिसं न्यने मखन? जि ला हाजक हालाम्ह पति जुल। अले जि ठिक्क वइ ला, अन इमिसं धाःबलय् जिं हालागु म्ये थुके नं वःगु जुयाः खनी, अन तिनि स्यू खनी। वसं जिं मस्यू नि। हजुर। समय, अज्याःगु नं समय का। हाला ल्हाते ल्हाते दये धुंकल, न्ह्यागु इलय् मन्त, अबलय् न्यने नं दत। असम्भव दे छुं नं मन्त का। मन्त। हजुर। आगु रेडियो नेपाल थें जाःगु राष्ट्रिय प्रसारण केन्द्रय् झायाः छिसं स्वर परीक्षा बियादिल। अन वनाः म्ये हालेगु झ्वलय् भाषाया कारणं छुं समस्या अय् वल कि मवल? चुनौती वल कि मवल? अले लिपा नेपाली हाः वनाबलय् स्वर परीक्षा ला पास जुल। प्रोनाउन्सिएसन मिले मजू धयाः प्रोनाउन्सिएसनय् फेल यात। ओहो, जिगु ला चाहिँ इच्छा चकनाचुर जुल बा। थन तप्यंक वनाः नारायणघाट वन। नेवाः भाय् खँ ल्हाये हे मखु का। थ्व भाय् बने मजुल खँ ल्हाये मखु का। म्ये शुद्ध मजुल। गबलें नारायणघाट, गबलें रामपुर, गबलें बन्दीपुर, गबलें गोर्खा। उबलय् ला गाडी मखु, न्यासि जुइ। आः थन वनेबलय् जक गाडी दइ। हजुर। व नं हिरो नं ज्वनाः वनेमाः, भिंपेरो ज्वनाः वनेमाः न्हापा। 3-4 वर्ष नेवाः भाय् खँ मल्हासें जिं नेपाली, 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 नेपाली जोर बिया वनाबलय् ठीक जुल का। अले मेपिसं खँ ल्हाइबलय् नेपाली गन वर्ड गन हाने खँ ल्हाः भौजा ताके ताके याना स्वयाच्वनेगु, न्यनाच्वनेगु। थःगु ठीक ला, व ठीक ला, खुब ध्यान बियो। हजुर। ठीक जुयाः हानं वया, 17 सालय् वया हानं। 17 सालय् नान्देड, नान्देड जिं तये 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 जिका वये धुन। 13 सालय् रेडियो नेपालय् दुहां झाःगु, 17 सालय् 4 दँ। विशेष कन 16 वर्ष बिन नेपाली। हजुर। प्रनाउन्सिएसन नं फेल यानागु का। अले लिपा का, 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 हा। अले छकः तले हाला। छु म्ये हालादिया अबलय्? व लोकम्ये हाला हो, वला याद मन्त हो। लुमंमजू। हजुर। अले अन वया कुने कान स्वर परीक्षा कायेगु धया कुने वल, कुने स्वर परीक्षा। चेतन कार्कीया म्ये। हजुर। कुमिरहेछ धरती, कुमिरहेछ गगन धइगु म्ये। अले का ठीक जुल का। अले लिपा व म्ये स्वर परीक्षा बिया अथे 2 वर्ष, 3 वर्ष लिपा रेकर्डिङ जुल। अब रेडियोले चाहिँ रेकर्डिङ नं झन्डै झन्डै 18-20 साल पाखे जक जू हो। हजुर। अर्गन वय्‌सा, वये धुंकाः चाहिँ, वयां न्हापा ला अन लाइभ यायेगु जम्मा। हजुर। थीथी कथंया म्येया विधा दु। हजुर। छिसं चाहिँ लोकम्ये छाय् ल्ययादिया? लोकलय्‌या म्ये छाय् ल्ययादिया? जिं लोकम्ये ल्ययागु पति मखु। जि रेडियो नेपालय् पास जूगु ला आधुनिकय् गन प्रमाणपत्र। हजुर। तर थौंकन्हय् ला छितः लोकगायक धकाः धाइ नि। अब थ्व छाय् लोकगायक धाःगु धकाः धाःबलय् जिं गु नेवाः म्ये हालेगु चाहिँ लोकम्ये हाली जिं। जिं लोकयात छु जुयाच्वंगु खः उके उइ सारांश लिकनाः जिं म्ये च्वइ जिं। जस्तै, हजुर। काय्‌मचा ल्याय्‌म्ह जू स्वले ब्याहा यायेमाः थें च्वं। हजुर। धुकुलिसे सल्लाह यानाः आसे आसे धाः थें च्वं। थ्व प्रत्यक्ष घटना नि थ्व। थ्व लोक शब्द नि थ्व। थ्व शब्दयात चाहिँ म्ये हंदे थन थाकु नि हानं। थाकु। धाःबलय् छम्ह व्यक्तिया विचारयात जीवनया खँय् म्ये हनाः लय् तयाः हालेमाःगु। थ्व चाहिँ रामायण हाले थें खः थ्व म्ये त। उकिं, जस्तै रामायणया झ्वलय् छकः, थन थाय् छकः क्यनी। थ्व रमेश महर्जन हिरा साहु। हजुर। हला? उ टाइमय् थ्वय्‌कःया थ्व चाहिँ जिं जीवनी च्वइबलय् वय्‌कःया श्रीमती अमेरिकाय् आल। अन फोन यानाः थथे थथे जू, थथे जू, थथे जू धकाः टिपे यात। नया चाहिँ, थ्व वय्‌कःया जीवन छपलि जम्मा चाहिँ 36 ता लय् दु का। छपु म्ये। 36 ता किसिमया लय् दु का। हजुर। थ्व लय् छगू वये, व लय् छगू वये, व लय् छगू वये, टुक्रा टुक्रा पनि लय् चेन्ज चेन्ज का। छगू छगू अन्तरा, छगू छगू लय्। अथे का थ्व म्ये। थुलि थाकुगु थ्व म्ये दय्‌का। तर हाय्‌केत नं झी चाहिँ बांलाःपिं हे सरस्वती, मानन्धर, गंगा, निशा देसार, हजुर। रत्न छु? रत्न शोभा। रत्न शोभा, दीपा, थुपिं फुक्क तेजवती जोशी, थुपिं तयाः हाय्‌का। म्ये हालेगु जक मखु, छिसं नं व गु जनजीवनय् जुयाच्वंगु घटनायात कयाः नाटक नं क्यनादी, प्याखं नं क्यनादी। हजुर। व प्याखं क्यनेगु मति चाहिँ गुकथं वल ले? जि मचाबलय् छकः द प्याखनय् छकः नोकरी यानाः म्हितूगु दु का। अले जिं बिचाः याना, ड्रामा धाःगु, छुकियात धाःगु, गय् यानाः च्वयेगु थ्व। अले झीथाय् अन त्वालय् प्याखं स्यनेगु, भजन स्यनेगु, न्ह्यागु यायेमाःसा झीथाय् छेँय् हे जुइ का। हजुर। न्ह्याबलें हे जुइ का। अले थ्व प्याखं स्यनागु नं झीथाय् छेँय् हे का। भेन्ची बहालय्। अले जि नोकर जुयाः म्हितू। अले ड्रामा ला न्हिच्छि न्हिच्छि झीथाय् दइ हो। अले थ्व गय् यात कि गय् जुइ, छगू सिन धाइ, छु धाःगु थ्व। अले खुब स्वयेगु का जिं। स्वस्वं, स्वस्वं, स्वस्वं जिं थुल का जिं। ए। थुलि थ्व वने कि थथे छपाः नं ज्यू, निपाः नं ज्यू, गुबलें स्वपाः नं लाये खनी। थ्व छगू सिन धाःगु थ्व खनी। ड्रामा धाःगु, प्याखं छगूयात ड्रामा धाःगु ज्या नं खनी का। हजुर। व छगू साल म्हिते धुंकाः मेगु सालय् जिं थःम्हं स्यना बिया का। अब ला छु धाःसा हि ला दुगुपति चिज जुल नि हो। बाजे पुर्खा। पुर्खा हि दु नि का। हजुर, हजुर। बस। च्वनाबलय् व नाटक स्वयाः नं भव्य जुल। जि च्वनागु नाटक स्वयाः नं भव्य। हजुर। अथे जु। 105 सः मखु ला? 105 सः। लास्टय् वया थ्व पुल्चोकय् स्यनागुलिं नँयात न चाइ। त्यो प्याखं। हजुर। दक्व नेवाः भाषां यानादिया छिसं? नेवाः भाषां, उलि दबू प्याखं धइगु नेवाः भाषां जुइ का। मेगु भाषा मरु? नेपाली नं स्यनागु दु। हजुर। आः चोभारय् स्यने माल धाःसा नेवाः भाय् मजिल, खय् भाय् माल। अन बदला धइगु स्यना, हिटौंजाय् स्यना, बाक्लोटानीइ स्यना, नारायणघाटय् स्यना, हजुर। बुटवलय् स्यना, पाल्पाय् स्यना। गु छिसं आः म्ये हालेगु ज्या नं यानादिल, प्याखं म्हितेगु, प्याखं स्यनेगु नं यानादिल। हजुर। थुगु ज्याखँ यानाः न्हियान्हिथंयागु पति जाबजि चूलाः ला? उगु इलय् छु यानादिया? आः दां कमाय् याये ला तसकं अःपु, नां कमाय् याये थाकु। दां कमाय् यायेत छुं आश्चर्य खँ मखु। हजुर। नां कमाय् यायेत थाकु ला। व थौं छन्हु ज्या यानाः, कन्हय् छन्हु ज्या यानाः नां कमाय् जुइ ला मखुत, निरन्तर लगे जुइ माल। आः थौं जीवन पाये धुन। थ्व हे नां छगः आखःया लागि, छगः आखःया लागि जीवन पाये धुन। दां ला ज्या वन, ज्या ला कयाः हल, नल सिल। छु चिज धनी जुइ माःगु नं मरु। व संसारया टार्गेट जुइका प्यसोला सोझा जुइका जुइ माःगु नं मरु। प्वाःचा तिप्यंक नयाः मुसुक्क न्हिले दतकि गाः गाः नि। ओके। धन धइगु चाहिँ गुलि अप्वः कमाइ उलि हे कालं लिनाच्वनी। सुख शान्ति दइ मखु, न्ह्यः दइ मखु। हजुर। वया स्वयाः नांया लागि मनू सिनावन धकाः धाल धाःसा सुख शान्ति आराम वने। तर झीपिं जुइमाःगु गुलि धकाः धाःबलय् कन्हय् सी थौं तक झीसं ज्या यानाः नये फयेमाः। ओके, न्हाचः वर्षया खँ वल नि, वर्षया खँ। हजुर। झीगु वर्ष धइगु दइ हे मखु। वर्ष धइगु झीगु दइ हे मखु। कन्हय् सी थौं तक ज्या यानाः नये माःपिं मनूतय् नं वर्ष दइ। धाःबलय् जब मनू सिनावनी, उखुन्हु तिनि वइगु चाहिँ जिन्दगी पूर्ण जुइका। उखुन्हु तिनि वइगु वर्ष पूर्ण जुइका। सिना मवंबलय् वइगु चाहिँ वर्ष पूर्ण मजुनि। व अंक जक खः ला? व अंक जक हे खः। छु मतलब व अंक? छुं मतलब हे मरुपति झी नेवाःतय् धाःसा जंक्व याना जंक्व याये, भ्वय् नये, बाजं थाके, नाना घेघे याके, दु सम्पत्ति वांछ्वये, थौं नकाः कन्हय् त्वालय् छ्वये, थथे थेवलि जक थ्व बेकार हे। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, झीसं वय्कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु हे खः। स्वास्थ्यया अवस्था ठीक मजूसां वय्कलं चाहिँ निरन्तर संगीतया यात्रा चाहिँ न्ह्याकाच्वनादीगु दु। थ्व हे झ्वलय् दकलय् न्हापा वय्कःया छपु म्ये न्यनेगु जुइ। स्वयादिसँ वय्कःया छगू थुगु प्रस्तुति। अतिना मतिना हिरा थुना जन्तर, अतिना मतिना हिरा थुना जन्तर, छतुला लुँया जन्तरय् नितुला लुँया मन्तर, छतुला लुँया जन्तरय् नितुला लुँया मन्तर। जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? ह्याउँमचा गथे धाये, बःचाधिक झ्यातुम्ह। ह्याउँमचा गथे धाये, बःचाधिक झ्यातुम्ह। ल्यासे नं गथे धाये, न्यताचुक ह्याउँम्ह। ल्यासे नं गथे धाये, नेता चुका ह्याउँम्ह जन्तरया दुने स्यू ला छु दु धाये फु ला? जन्तरया दुने स्यू ला छु दु धाये फु ला? अतिना मतिना हिरा थुना जन्तर, छतुललुया जन्तरय् नितुललुया मन्तर। जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? ह्याउँ मचा नचा मचा, चंचं धाःम्ह ल्यासे मचा। ह्याउँ मचा नचा मचा, चंचं धाःम्ह ल्यासे मचा। भौ मचा माजु मचा, अति बांलाः चा मचा। जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? अतिना मतिना हिरा थुना जन्तर, अतिना मतिना हिरा थुना जन्तर, छतुललुया जन्तरय् नितुललुया मन्तर। छतुललुया जन्तरय् नितुललुया मन्तर। जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? कस्ति नका दुरु सवा बिथें लाम्ह च्वना। कस्ति नका दुरु सवा बिथें लाम्ह च्वना। गुलभौ नथें याना जिगु थ्व मन ग्याना च्वना। गुलभौ नथें याना जिगु थ्व मन ग्याना च्वना। जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु। अतिना मतिना हिरा थुना जन्तर, अतिना मतिना हिरा थुना जन्तर, छतुललुया जन्तरय् नितुललुया मन्तर। जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? जन्तरया दुने सुनां छु दु धाये फु ला? हजुर स्वकुमि भाजु मय्जुपिं, वय्कःयागु सः आः नं उलि हे यइपुसे च्वं, उलि हे तिस्सः। हजुर, थ्व हे धासें हाकनं वय्कः नाप खँल्हाबल्हा न्ह्याकाच्वना। गु छिसं धयादिल, ध्यबा दइगु मखु, ध्यबाया लागि मखु, नांया लागि म्वायेमाः, ज्या सनेमाः धकाः। तर छिसं छाय् रेडियो नेपालय् ज्या त्वःताः बपसः तयेमाल ले उगु इलय्? व इलय् जिं बपसः तयेमाःगु कारण जिं आः मचाबलय् आः बानं छेँ बरः तयाः जिमित चूडाकर्म यात। आः बानं गुलि महिना चाहिँ भाका तयाः दाँत यानाः काःगु जुइ। तर अन दाँत यानाः काःबलय् चाहिँ भोग बनेक धयाः भ्वं च्वःगु खनी, अले भ्वं पास याःबलय् छेँ पास यानातःगु ज्या खनी। उ टाइमय् 102 रुपियाँ दामं चाहिँ छेँ पास याइगु खनी। हजुर। 102 जुल कि पास जुल का। 100 रुपियाँ जुल धाःसा पास मजू, फोक ब्वने दनि का। हजुर। अथे खनी का। अले लिपा साबुनं थ्यंबु हे धाःबलय् बाइकय् थ्यंबु मन्त। गुलि छकः निकः पिकः तर जुइ। जिगु कमय् याना बिया, छु कमय् याना बी? उ टाइमय् बाः लं सुइम्ह, कमिज छपाः सुइगु ज्याला उयो 300 ध्यबा, सुरुवाः छपाः 600 ध्यबा। अब उ ध्यबा नं बी फइपति मखु मनूतय्सं। उ लं सुइकाः वइपिसं, "गुरुजु, आः थथे चाहिँ थ्यंबु मदु नि, जाकि निकः झायाबी नि, आलु निकः झायाबी नि" धया। आलु निम्ह नं स्वम्ह नं हइ, जाकि छम्ह नं निम्ह नं हयाबी, छुचुं निम्ह नं प्यम्ह नं हयाबी। उ ढंगं चले जुयाच्वंगु जीवन, व 100 102 रुपियाँ दां गुलि पुली। व ला स्वर्गय् फय् छेँ दने जुल। जुन जुन लिपा चाहिँ बाः थथे च्वना, थन च्वना ज्या यानाच्वंगु, जिपिं थन च्वनाच्वनागु, जिपिं, जिगु तता छम्ह नं दु। हजुर। अले व दुने च्वंगु किला, नापं च्वंगु किला थुना। हजुर। थुनाबलय् ला व छेँय् च्वने मजिल। पितिना हल। पितिंका वया। बानं थःगु कर्मानुसार ज्यू ज्यू कथं जिमित हुर्कय् यात। आः थन थाय् धायेबलय् जिं धाये मज्यू। जिं न्हाचः धया, मां धइम्ह गंगा बराबर खः धया। तर अय्नं थन थाय् थ्व मांया तःधं फुल जुल। यदि व मांनं जिमित चूडाकर्म जक याकाः मांनं त्वःतागु छ, थौं व कुल छेँ नं त्वःते माली मखु। जिपिं व त्वालं पिहां वये माली नं मखु। मांया चिचाधं फुल छगू नं याना। जिन्दगी छ्यालब्यालय् जुयावन। कैयौं वर्ष छेँ मदय्का डेरा, डेरा, डेरा कैयौं च्वन। बाःया अन्तिम अवस्था तक नं डेरा लात। लिपा जब जिं मंगलय् पसः तया। हजुर। पसः तये धुंकाः पसः भचा न्याक्क चले जूगु। थौं व्यापार मरु धाःबलय् उ टाइमय् न्हि 10,000 जुइ। उ टाइमय्। म्ये हालाः हे व्यापार यानादिया कि छु ले? मखु। उ फुटपाथय् पसः। हजुर। जिं अन पसः तयाः रेडियोय् ज्या याः वनाच्वना जि। रेडियो नेपालय् ज्या याः, अन वनाः ब्यारेकय् डान्स स्यं वनेगु। अन दुने शमशेर दल ब्यारेकय्। हजुर। डान्स स्यं वनेगु, आर्मी स्यं वनेगु, थाय् थासय् ब्यारेकय् वनाः स्यं वनेगु। आः थुकथं जिन्दगी चले जुयावन। तर याःसां मांनं तसकं हे छगू फुल नःगु खः। आः लिपा जिं अन त्वालय् छेँ छकू न्याना। छेँ न्यानाः बाःयात, बाः च्वनाच्वंथाय् च्वंपिं मनूत वयाः, छिमि बाः तसकं बिरामी का, का वा, जिमिथाय् छेँ सीके बी मखु धकाः धाल। ज्यू का धयाः बाःयात काः वना, छेँ न्याये धुंकाः। हजुर। बाःयात काः वना, लिपा बालय् हया। फल्चाय् फ्यतुनाः ख्वःम्हपति बाः दिके जक हे फु मखु। छाय् ख्वये बाः? छु जुल छन्त? न्वं मवाः, ख्वये जक हे ख्वये। लिपा जुल, साँझ साँझ जुल, बहनी छेँ तले ब्वना यंकाः च्वन। लिपा जुजुं समय अनुसार न्हाचः जंक्वय् टाइम वल। हजुर। धाःबलय्, अब बाःया छु जंक्वय् इच्छा ला, छकः या बाउ। बौया इच्छा ला जिं फेरे हये मजिल। ज्यू जक जिं यति याये दइ। बौया इच्छा ला जिं याये दइ मखु। या, बौया इच्छा पूरा याना। अन बाःया थ्व शंखमूलय् छगू गंगा मांया गुथि छगू दु खनी। अच्छा। उ गुथि पाः नं हयातःगु। ए। व गंगा मांया गुथि छगू नं हयातःगु दु बा व। उके गुथियार त आपाः मदु। झिम्ह झिंनिम्ह दइ का। ज्यू। गाने। बाःया सु सु सःते माःगु गय् गय् सु सु दक्व दिक्व थुके तइ। थुके रोकटोक मदु बा। ज्यू। धाल, हानं प्यन्हु तुं लिपा न्यन कि, ओ गंगा मांया गुथि मनूत निम्ह दइ खाना वल, ज्यू। जुजुं व गंगामाया गुथि याये मनू 150। 150। अले गथे यानाः म्यानेज यानादिया? याना, अन्त छुं असी मखु नि। अले जुजुं झी थःथिति नाताकुता गुलि दु दक्व थिक्व सःतः का जिं। सःतः अझ ककापिं नाप फुक्क सल्लाह सल्लाह याना झी म्ह्याय् मस्त गुलि नं तापाना वंगुपिं हानं स्वयेके माल। ब्याहा जुया वंपिं म्ह्याय् मस्तय्सं भिंछुवाः ध्वखाय् म्हमसी धुंकल। सुनां पाहां वं मखुत। म्ह्याय् मस्तय्त। उकिं म्ह्याय् मस्त धइपिं चाहिँ सःतेमाः, छय्‌पिन्त सःतेमाः, अले झीत ठीक जुया वइ धयाः खँ कयाः ज्यू हो का। आः जि ला स्वर श्राद्ध याइम्ह। स्वर श्राद्ध ला दक्व माल। ज्यू का, सःते हो का, सःते का धकाः ला, फुक्क मिलय् मालय् याना माक्व चिज ठीक याये धुन, कन्हय् ज्वरय् याये धुन, ककापिं मवः वा सुं हे। सुं हे मवः। ज्या यायेत नं मनूत मवल। छा, छु जुल? इमि ला हानं बहनी छकः अलग मिटिङ च्वनेगु खने। झीसं थुलिमछि वर्ष ला झी म्ह्याय् मस्त झीसं मब्वने धुन। आः हानं थ्व रत्नचां यानाः स्वर श्राद्ध यानाः म्ह्याय् मस्त, छय् मस्त फुक्क चाहिँ स्वाकल कि ले झीसं हानं मस्त फुक्क सःताः नके माल नि। थ्व ला थ्व बुगः जक कुबिके त्यंगु कुतः। मयाल झी वने मखु। खिया चिचाधंगु बिचार धाःसा। कपाय्सं चिधंगु बिचार काः थुमिसं। अले लिपा, अँ, बाउ का कन्हय् वये का अले। थौं स्वर श्राद्ध खने मवःसा कन्हय् वये धकाः खँ हे मन्त नि। कन्हय्‌निसें छेंगू लाकां हिनाः छिपिं सीसां न्ह्यःने वये का छि। दच्वं हल उन्त। धाःबलय् थः म्ह्याय् मस्तय्त छछाः सःताः मोहनी छकः जात्रा छकः सःताः नकूसा गाय् का नि, मेबलय् मफुसा। का माल आः छिमिसं सःताः नके मखु धाल, जिं सःताः नके का जि धयाः ककापिनि म्ह्याय् मस्त सःताः निम्ह प्यम्ह सःताः नका का जिं। वल। लिपा छन्हु बानं देहान्त जुल। ल, सःताः नकाः थें ब्याहा ला वये माल। ब्याहा वःबलय् व हे खँ तयाः ख्वया वल। जि ब्याहा जुसेंनिसें भिंछुवाः ध्वखा धयागु जि मखना हुन। थौं जि किजा तिनि दा सःताः जिं भिंछुवाः ध्वखा दुहां वये नन धयाः ब्याहा वःगु ख्वया वःगु का थ्व। ब्याहा वये धुन छगू चाहिँ व्यथा प्वंके जुयाः नं खनी का। हजुर। या थुल का जिं उला। व ला जुल छिगु पति जीवनय् जूगु छगू पाउँसे च्वंगु हजुर। ई जुल। हजुर। गुकियात छिसं हाचं गयाः थौं थ्व थासय् थ्यनादीगु दु। हजुर। थौंकन्हय् छितः रत्न बेहोसी धकाः म्हसीकाच्वंगु दु। कुलरत्न बज्राचार्यं रत्न बेहोसी गुकथं जुल, व छकः नं कनादिसँ ले। जिं न्हाचः धया कुल ला दये मन्त। कुल ला दये मन्त। कुलय् मदये धुंकाः जिं व कुल धयाः छाय् ल्यंका तयागु ला? का थ्व कुल लिकना स्व। जि जन्म जूगु थासय् जि च्वनेगु खःसा जक कुल जुल का। का लिकना स्व थ्व कुलत। धयाः कुल वांछ्वया का। हजुर। रत्न। रत्न दौ जुल। बज्राचार्य बेहोसी जुयादिल। छि ला होशय् दु, अर्थसां छाय् बेहोसी जुयादिया? जिं चाहिँ कर्मकाण्ड छुं पुजा आजा यानाम्ह पति मखु, थ्व त बज्राचार्य छु यात माःगु। जि गं थनाम्ह पति मखु, छु मखु। जि ला पुजा याइम्ह पति, गं थाइम्ह पति खः नि। तर मथना नि, छु यात माःगु। हजुर। गु छिसं थःगु वैसय् फौकथं ज्या यानादिल, म्ये हालादिल, प्याखं क्यनादिल, प्याखं च्वयादिल, संगीत स्यना नं दिल, नां ला दत छिगु। हजुर। छिगु नां कथं, छिगु कर्म कथं, छितः थीथी कथं, थीथी संघ संस्थां हनाबना नं यानाच्वंगु दु। हजुर। अभिनन्दन नं यानाच्वंगु दु। हजुर। व अभिनन्दन याइगु ज्याझ्वलय् थ्यनीबलय्, अभिनन्दन यानाः छि छेँय् लिहां झाइबलय् गथे अनुभव जुइ? थ्व अभिनन्दन थ्व गनं फ्रेम छपा, गा छपु। गनं च्या छौ, बिस्कुट निपा, अभिनन्दन धइगु थाय् मखु। झीसं ला ज्यान पाये धुंकूपिन्त थुमित छिपिं म्वाये माल। अय्‌जूगु कारणं छिमिसं याःगु योगदानया चाहिँ कदर याना फुथें मफुथें जिमिके दु गच्छे अनुसारं बी फय्‌के माल नि। आः हुँ फ्रेम बियाः यां छु याये? व गाचा बियाः यां छु याये? धइगु मतलब आर्थिक ग्वाहालि माल धयादियो। पक्का, पक्का। थौंकन्हय् न्ह्यागु हे ज्या याःसां आर्थिक ग्वाहालि माल का। उसा गय् यानाः म्वाये थ्व पुरा त। आः ज्या याये फुगु मखु धुंकल। आः थौंकन्हय् वया जक संगीतय् छुं भचा आम्दानी काये दत का। न्हापा जिमिगु पालय् ला मरु। जिमिगु पालय् ला थुलि तक नं धाःगु थ्व न्हाय्‌पनं नं ताये कि भ्वय् न्याइथाय् जिमित चाहिँ म्ये हालेत सःतः वइ। वनी। का भ्वय् न्यनेत वल धकाः धाइ। थुलि तक नं धाय्‌काः म्ये हालाः जुयाः धाःसा थौं उकिया पलसा ग्वलय् सा। अझ नं थौं 21औं शताब्दी थ्यने धुंकाः नं फ्रेम छपा गाचा पुन्याय्‌काः अभिनन्दन यानाच्वन तिनि। बरु याये मयाःसा खँ हे मन्त नि। जिमिसं अभिनन्दन काये धयाः जिमिसं म्ये हाला वइपिं नं मखु, प्याखं स्यना वइपिं नं मखु। थौं इलं बी हल, काल। धाल, इलं ब्यू कायेत नं मब्यू। खालि वल वल वया। फ्रेम छपा बी, गाचा पुन्याकी, फ्रेम छपा बी, गाचा पुन्याकी। नां ला खुला हे मखु। अभिनन्दनया लागि चाहिँ सःतल वना। जिं थःथम्हं ट्याक्सी भाडा 2000 पुलाः वना। वन 1000, वयो 1000। छु मतलब जुल ले? 2000 दामय् जिं जाकि छपु न्यानाः जिं लसि नयेत गाः। दक्व यात माःगु, अयो फ्रेम छपा। थेगु थाय् नं दइ मखु। चाङ चाङ कुने वांछ्वयातःगु दु। कन्टेनरय् वांछ्वयातःगु चाङ का चाङ। छु मतलब हो? अब फ्रेम कयाः थन छेँ अपांग जुइक ताः। छेँ स्यंक, प्लास्टर स्यंक, नकिं तानाः इमित ब्वयातःगु। थःगु छेँ नं स्यन, नये नं मखन। अथे खःसा लुँदंपति अयु सम्मान हने ज्या छुं हे मदु ला? नां जक हे जुल ला? आः वया नारायण गोपाल पुरस्कार छगू बियादिल। हजुर। उके छुं भचा राशि दु। उखुन्हु ललितपुरया गौरव। ललितपुर महानगरपालिका। महानगरपालिका गौरव बिल। उके 1 लाख दु। हजुर। जुइमाल थथे धयागु। अले जक म्वाइ का कलाकार। अले जक थन सने मं दइ, च्वये मं दइ। आः खालि प्वाथय् प्वाथय् नये प्यनाच्वंगु दु। व फिल्म सुटिङ यायेबलय् थें तुं का फिल्म। सुथंनिसें मुनाः न्हिच्छि द्याल्लाच्वंगु दु। अन थाय् लाकाः न्हिले माःगुसिन वइगु। म्हुर्सी फुक्क सुकु सुकु गनाच्वंगु दु, प्वाथय् रें रें जुयाच्वंगु दु। ए, न्हिले माल, न्हिले माल, गन न्हिले? प्वाः न्ह्यूसा का न्हिले। प्वाः मन्हिल सुं नं न्हिले फइ मखु मनू। ओके। थ्व धाःथें तुं जुल। ओके, थन बिल्कुल हे मिले मजू ज्याखँ जुयाच्वन। ओके। गुबलें गुबलें ला चाहिँ खिया मखु ज्या जुन लात बा, थें विरक्त जुया वइ। पस्ता नं जुइ। तसकं, तसकं। थः हे नापं नापं ब्वनापिं पासापिं पजेरो गाडी गया धाये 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 वइ। गु थः। मोटर छगः ला गाइ मफु धाःसा पजेरो न्ह्यःने छु, छु ज्या याना नल ले जिमिसं? खालि देशया लागि, भाय्‌या लागि, साहित्यया लागि धयाः ज्यान पाये वल। बी माल नि। थ्व चिज मिले मजू। हजुर। दकलय् लिपा गु छिसं छगू गुनासो प्वंकादिल, हजुर। नुगः मछिंगु खँ धयादिल। दकलय् लिपा छिगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिनि। हजुर। थ्व ज्याझ्वः स्वयाच्वना नं दीगु जुइ। हजुर। सम्बन्धित निकायं नं। हजुर। वय्‌कःपिन्त चाहिँ छु धयादी? आः वय्‌कःपिन्त धायेगु खँ जिं नकतिनि धया नि। आवंनिसें थ्व योगदान ब्यूपिं कलाकारतय्‌त, हनेबलय् खालि ल्हाः गबलें यानाः मस्वयेमा। व काः वयेगु तःगुलिं व्यवस्था यानाबीमाः। छ गुम्ह कलाकारके दइ मखु। वा धयाः सःती वनेत ट्याक्सी भाडा दइ मखु। गय् यानाः वने ले अन? हजुर। मखु ला। अले अन हानं तयेगु व्यवस्था मदुसा वया अभिनय याःगु चाहिँ ध्यबा निभाः पिंगा ब्यु, वया ध्यबा कटना वये माःसा छु यायेत वने ले अन? उचित सम्मान जुइमाल। उचित सम्मान जुइमाल। उकिं आः थन गय् जुल धाःसा न्हाचः नानी धयादीगु पति बेहोसी गय् यानाः जुल। संसारय् मनू जन्म जुइ, बेहोस हे जन्म जुइ। संसारय् मनूया प्राण वनी, बेहोस हे वनी। थ्व निगूया बिचय् आः झीपिं च्वनाच्वना, थन दक्व हे बेहोसी थन धायेका। सुथय् दसांनिसें सुयात लाये, सुयात क्वय्, सुयात स्याये, बस थुलि हे का। दसांनिसें लिमलाःगु पति। गुलि बेहोसी धायेगु ला थन। होशय् दुपिं जूसा ला व अय् बिचारय् वइ मखु। काय्‌नं मां धाःगु मखुत, अबु हे धाःगु मखुत। काय् ज्यूथाय् तक कायु, ख्वय् ज्यूथाय् तक ख्वय्‌कियु। यंकय्‌काः वृद्धाश्रमय् वांछ्वय् यंकियु। मां बौ थें ज्याःपिं। धायेबलय् आः होशय् दुपिन्सं खःसा मां बौत वया यंकी ला? यंकी मखु। मां बौ धाःबलय् संसारय् थुपिं थें तःधंपिं सु दइ? मां बौ थें तःधंपिं। थज्याःपिं व्यक्तितय्‌त द्यःत शिव पार्वती। अज्याःपिं वसपोलपिन्त ख्वाः मखंक, छु नल, गु नल, गय् जुल, छुं स्वये मखंक वास्ता मयासें थःपिं चाहिँ छगू परिवार च्वनाः ख्वय्‌का जुइपिं। थुपिं गति लाइ मखु छु। का खनी, भा खनी मखु धयागु थ्व हे। हजुर। आः गु थुलिमछि बांलाःगु खँ नं कनादिल, संघर्षयागु खँ नं कनादिल। हजुर। अले थन जुयाच्वंगु पति मछिंगु खँ नं कनादिल, मज्यूगु पति खँ, गु छित लुमधं खँ नं कनादी धुंकाः कलाकारिताय् हे थःगु भविष्य दय्‌के धयाः पलाः न्ह्याका च्वनादीपिं न्हूगु पुस्तातय्‌त चाहिँ छु धयादी? आः थ्व समयया फय् खः। इलं ब्यूगु निभाः पाये नं माः, इलं ब्यूगु फय् काये नं माः, उ फसं घ्वाका जुइ नं माः, सय्‌के नं माः। आः जिं न्हाचः धाये धुन, आः थौंकन्हय्‌पिं कलाकारत न्हापायापिं थें मखु। गुम्हं थौंकन्हय् लय् छपु जक तयेत लाख रुपियाँ काइपिं नं दु। म्ये छपु हालेत 50-60 हजार काइपिं नं दु। उकिं थौंकन्हय्‌पिं चाहिँ जिपिं थें याःपिं फकिं कलाकारत मखुत का। जिपिं चाहिँ फकिं कलाकारत का। तर जिमिसं क्यना, लँ क्यना। छिकपिं मदुसा व लँपुइ जुइपिं मनूत नं दइ मखुत जनि, पलख फाये नं दइ मखु नि। थुलि जिमिसं चाहिँ हरेक मनूसे लँ क्यना। तर व हरेक मनूसे क्यनागु लँय् थौं न्ह्यःने वंपिं गुलि नं न्हूपिं कलाकारत खः। वय्‌कःपिनि आः चाहिँ वय्‌साथं भ्वय् नये दु। भ्वय् नये दु, समय नये दु। आः न्हापा चाहिँ जिमिगु पालय् मरु। भजनय् झिंन्हय् वंसा तसकं आपाः बांलाक नका हइगु। मार्पा निपा आलु भजि। तसकं बांलाक नका हःगु। धायेबलय् कलाकारया सम्मान मरु जुल। धायेबलय् आः थौंया व मखुत। आः 50-60 हजार काःम्हय्‌सित गय् यानाः नके, व ला करं क्यन। मखु ला? हजुर। लाख रुपियाँ वंक संगीत तयाम्हय्‌सित गय् यानाः सम्मान याये मदु। याइ। उकिं थथे खः। आः थ्व खँय् आः न्हूवंपिं कलाकारतय्‌सं लूलू निभाः पाना झासँ, वःवः फय्, सिचु फय् कयादिसँ, न्हू कथं सृष्टि निर्माण यानादिसँ। लोकयात न्ह्यइपुक। हजुर। यंकादिसँ। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थुगु ब्वय् झीसं रत्न बेहोशीजुयात हयागु खः। वय्कःयागु नुगः सः छिकपिनिगु दथुइ वयेगु कुतः यानागु खः। थौंयागु ज्याझ्वःसं बायेगु ई नं वये धुंकूगु दु। बायेगु न्ह्यः हाकनं छकः वय्कःयागु हे रचना, वय्कःयागु हे लय्, अले वय्कःयागु हे सलय् दुगु थुगु छपु म्ये न्यनेगु जुइ। म्ये पिने भ्वय् नकाः बिका वनेगु सुर, म्ये पिने भ्वय् नकाः बिका वनेगु सुर। स्व रे मामा छन्त जितः गुलि मजबुर, ए मामा गुलि मजबुर। ल्यासे म्ह्याय्‌पिं थाः वः मदया जुल विपत्ति, ल्यासे म्ह्याय्‌पिं थाः वः मदया जुल विपत्ति। न्ह्याथे याना बिया छ्वःसां माल सम्पत्ति, ए बौम्ह माल सम्पत्ति। चानन्हिना जःलाखःलां थाइगु बाछाइ बाजं, चानन्हिना जःलाखःलां थाइगु बाछाइ बाजं। मनूतय्‌गु बिचार ला धात्थें हाकु भाजं, मनूतय्‌गु बिचार ला धात्थें हाकु भाजं। कलियुगया कुमारतय्‌त कुमारी माःगु मखु, कलियुगया कुमारतय्‌त कुमारी माःगु मखु। धन दुम्ह जूसा अस्थायी सरकार थेंसां ज्यूगु। धन दुम्ह जूसा अस्थायी सरकार थेंसां ज्यूगु। म्ह्याय्‌पिनि भ्वय् नकाः बिका वनेगु सुर। स्व रे मामा छन्त जितः गुलि मजबुर, ए मामा गुलि मजबुर। ल्यासे म्ह्याय्‌पिं थाः वः मदया जुल विपत्ति, ल्यासे म्ह्याय्‌पिं थाः वः मदया जुल विपत्ति। न्ह्याथे याना बिया छ्वःसां माल सम्पत्ति, ए बौम्ह माल सम्पत्ति। म्वाल माम पीर कयां लाःगु खँ हे मखु। म्वाल माम पीर कयां लाःगु खँ हे मखु। थुगु रोगं छन्त जितः जक जूगु मखु। थुगु रोग छन्त जितः जक जूगु मखु। निम्ह मचाया मां जुइ धुन सम्पत्ति दयाहःगु। निम्ह मचाया मां जुइ धुन सम्पत्ति दयाहःगु। कामचलाउ सरकार थें तुं खालि दयेवं गाःगु। कामचलाउ सरकार थें तुं खालि दयेवं गाःगु। म्ह्याय्‌पिनि भ्वय् नकाः बिका वनेगु सुर। म्ह्याय्‌पिनि भ्वय् नकाः बिका वनेगु सुर। स्व रे माम छन्त जितः गुलि मजबुर। स्व रे माम छन्त जितः गुलि मजबुर। ल्यासे म्ह्याय्‌पिं थाः वः मदया जुल। जुल विपत्ति ल्यासे म्ह्याय्‌पिं धाःगु मदया जुल विपत्ति। न्ह्याथे याना बिया छ्वःसां माल सम्पत्ति ए बौम्ह, माल सम्पत्ति ए मांम्ह, माल सम्पत्ति ए बौम्ह, माल सम्पत्ति। ई बियादिल, नुगः खँ ब्याकादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। न्यना हे दिल रत्न बेहोशीजुयागु थुगु म्ये। पक्कै नं छितः तसकं हे यइपुसे च्वन जुइ, न्ह्याइपुसे च्वन जुइ। थज्याःगु हे म्ये यक्व हे वय्‌कलं हालादीगु दु। छिसं माला माला हाकनं छकः न्यनादी धकाः नं भलसा कयाच्वना। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं जिमित स्वापू तयादी धकाः भलसा कयाच्वना। थथे हे थीथी हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु नुगः सः ब्वयेगु हे जुइ। मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया नुगः सः ज्वनाः जि छिकपिनिगु दथुइ वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।